तो संगवारी मन, अभी हम रेडी हो गिन हे हीरो हीरोइन। लीना, मिसेस लीना, क्या लिखे? चालू है। मरकाम। चालू है। प्योर आदिवासी। और कैमरा वाला भैया, और बाकी एकर अलावा बहुत सारे दर्शक मन हे और बोट वगैरह सेटिंग करत हे अभी, ताकि बीच में जाके हम शूटिंग करबो बहुत अच्छा से, ठीक है। ए संगवारी, आज के मोर नया व्लॉग में स्वागत है आप सबके। और आज हमन जावत हन कुल्हाड़ी घाट बहुत ही विशेष काम से। बहुत मज़ा आने वाला है आज, काबर कि आज वो विशेष काम करने वाला हन जो कि बहुत मज़ा ही आज। तो लगे रहा मोर वीडियो में। और बहुत झने मोर साथ, जैसे विक्की भाई और भी लोग हैं। चलो मिलवाता हूँ बारी बारी से, ठीक है। अभी मैं हूँ नहान बीरी में, देख सकते हो अपन नज़ारा। ए हरे मोर विक्की दादा, बहुत लेट करिस आज। मैं लेट नहीं करे, टोपी तैं करत हस, चल जल्दी कर। मैं टोपी हरों, मतलब ये टोपी हरे, और एक झन असिस्टेंट डायरेक्टर अउ है। ए, छत्ता धर यार। बोल। चल, चल, चल। ए, जग्गू, तैं धर बैग ला। त निकलथन संगवारी मन, दो चार झन अउ हे जो वेट करत हे रास्ता में या फिर ले बर जाना हे। त चलथन, लगे रहा व्लॉग में, ठीक है। त संगवारी मन, हम निकल गे हन बाइक में। तो संगवारी हो, अभी मैं पहुंचे हूँ हरदी भाटा, और हरदी भाटा में अभी मोर संगवारी मन के वेट करत हूँ। मोर भांची भी आवत है साथ में, तो ओला भी लेके जाबो। जो एक झन अउ संगवारी है, ओकर साथ में दोनों झन जाए बाइक में। एती रास्ता ये एती जाए हवे, तो वही मतलब मैं देखत हूँ, वेट करत हूँ। हमला जाना है एती, ये होथे अपन मैनपुर, मैनपुर साइड जाना है। फिलहाल मैं हरदी भाटा में बैठे हूँ। कहाँ है हरदी भाटा? दिखत है। तो बस उनकर मन के वेट करत हूँ, पता नहीं कितना टाइम लगाही, तो फिर आही, फिर साथ में निकलबो। मोर बाल बने दिखत है कि नहीं? बने दिखत है। बहुत गर्मी है संगवारी हो, अभी से इतना गर्मी लगत है, पता नहीं आज दिन में हमर शूटिंग कैसे रही, तो कुछ समझ में नहीं आत है। और रात में हमन ह देवेन भाई साथ बहुत टाइम से बैठे रहे, देखत रहे, मतलब किस टाइप से कैसे सीन करबो, ये सब के बारे में थोड़ा सा डिस्कस वगैरह होइस हे। बाकी अब देखो आगे का होता है, बाकी बने रहो व्लॉग में, तब तक मोर संगवारी मन आ जा। तो जे संगवारी के बात करत रहेन, विक्की के भांची आगिस हे। वो कांदा उहा बैठे थे। ले निकल। तो संगवारी हो, हमर दोस्त मन नहीं आते यार, बहुत ज्यादा वेट करना पड़ जाते हैं। विक्की भाई ठीक से टाइम नहीं दिया, असन लागिस यार मोला। अबे दे मन आ गिन हे, अब हमन निकलबो, अब इधर संगवारी कैमरामैन कभी ना आते निकलबो। कैमरामैन तो हमर रील्स बनाल जाथन कि फोटो खींचल जाथन विक्की? हमन हुआ पूड़ी खाए जाथन। पूड़ी खाए जाथन ना। और बाकी झन वहाँ कर हे, वहाँ दिख रहा हो कथुंगा में तो। चल, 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 चल। हमन जा रहे कहाँ? जड़ा पदर। जड़ा पदर। तो संगवारी मन, अभी हमन जा रहे जड़ा पदर। ओकरा फिर वेट करबो थोड़ा देर, ज़्यादा नहीं, 5 या 10 मिनट वेट करबो, फिर निकल जाबो। वैसे मोर उतना दिखत है कि नहीं, समझ नहीं आते। खैर, दिखा। तो अभी हमारा गाड़ी चालू हो गई है, अब हम निकल चुके हैं जिला रोड के लिए, जहाँ पर बता रहे हो, जहाँ पे हम जावत हन। चुप ना यार, लबर लबर खाली बोला, गोठियारी बात के संगवारी बहुत ज्यादा बात कर रहे हैं। आज अगर व्लॉग में देख रहे हो, मेरा चिकन मैं संगवारी हो, हम देखो बहुत खूबसूरत नजारा। भाई, भाई, एक बात बोलूं, हम नहीं गिरे यार, क्या होता पता है? बाबूलाल भाई का आगे तो और मोबाइल में नीचे रखा था, और वो विश्रांत भाई, मतलब बाद में हमारे यार, एक्सीलेटर पकड़े ही से, और मोर हाथ मारे, इधर वाला किधर? चल, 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 चल। तो संगवारी मोर हाथ ह पिरावत हे, तो एकर से काल ना ब्लॉग बना के आगे आदत नहीं है, एकर से पिरावत हे। हाथ पिरावत हे। क्या बात है, क्या ब्लॉग नहीं बनाओ, खाली रील्स बना लो। हाँ, खाली रील्स बना लो। मैं ब्लॉग बनाता हूँ और भी कुछ करता हूँ, और मैं बहुत कुछ करता हूँ जो आप मन ला आज पता चली। वैसे एक बात बोलूँ, तुमन ला ना बाइक चलाते तो सुनाई नहीं देते, एक जगह मैं खड़े होके मस्त बताऊँ, ठीक है? अभी फटाफट चलता दोस्तों, चलो घर दिखाओ जी ब्रो। आथे यार, हाँ। मांझा पारा कोन आथे यार? ठीक है, तो संगवारी हो, मैं ह ना कुल्हाड़ीघाट पहली बार आए हूँ और एक आंदा भी पहली बार आइसे। त हमर संगवारी मन कति चल दिन समझ नहीं आथे। और एक झन नेटवर्क गायब हो गए। और एक बात बोलना चाहता हूँ, यहाँ नेटवर्क भी नहीं रहा है, त वाईफाई धर के आए हों घर ले कनेक्ट करके। सुन ना, कहाँ कहाँ है ओकर घर? थोड़ा बहुत भी पता होही। अरे, मोला कुछ एकर दोस्त के घर यहाँ है और एला पता च नहीं एकर घर कहाँ है। नहीं हो यार, ते कैसे? और भटका दिस हमन ला यार। अब देखा था। वेला पूछबो का एमन ला कि कुल्हाड़ीघाट यही हरे का करके? हाँ, पूछना, पूछना। पूछबो। भैया, पूछ मुझे। ये का है यार? भाई, पोपट बना दिस हमन ला। ओदे मन लगा। हमन ओला रोकाएन कि कहीं बताबे करके। ले रोकना जी पहले से। ये भाई तो इतनी स्पीड में है, रहन दे, जान दे। त हमन आज कांदा भाजी खाने वाला हन। फोन लगिस ना, रुक। लगिस? त फाइनली दोस्तों, फोन लगिस हे ओकर पास। अउ कते दहान ले जाथो, तो ए दहान जाथे कि ए दहान जाथे, नहीं पता हमन ला। अउ बस जाबो जी। के बजने ते? के बजने? 10 बज के 27 मिनट होइस अभी। चल, टाइम पे पहुंच जाबो मोर ख्याल से, है ना? यहाँ तो देखो, पान टोरइया मन। सब पान टोरइया मन हे, भर भर के पान लात हे। यहाँ दे पान टोरे के सीजन चलत हे। सीधा जा, सीधा जाना है। कहाँ सीधा? हाँ, ले चल, ठीक है। रोडे में का है? रोडे में खड़े। रोड में है? हाँ, चल सीधा। ओ कथुंगा मैं तो चल अब सीधा सीधा। तो संगवारी मन, हमन पहुंच गए हन। ये दे हमर दोस्त मन। हाँ, का है रे? यहाँ जाबे? अरे जंगल देख यार, वो पहाड़ी ला। कति ला? इधर देखना यार, का तो अंधरा का तो उती देख हेला। वहाँ जाबे? हाँ। वो बीच में जाबे? हाँ यार। वाह, अच्छा जगह है। मस्त लगे। और देख, वहाँ पे जैसे पत्थर वत्थर है, वहाँ पे भी अच्छा दिखत है। त कहाँ है यार मोर टोपी? मैं बने दिखत नहीं। त संगवारी मन, आप मन ला रुकना पड़े, मोला बतान देना यार, कहीं कुछ चालू है ना कैमरा। त संगवारी मन, आप मन ला बता देवत हूँ कि आज हमन आए हन वीडियो शूट करे बर। अरे यार, तू चुप रहना यार। हाँ ले गोठिया, तेज गोठिया, तेज गोठिया। अरे, अपन आपसे गोठिया सकते हैं, भागे दाल। एती जाहूँ ते टूट जाही। टूट जाही भाई, मत जा। संगवारी मन देख, ये टूरा हा ना, एती ल जाहूँ कथे। ये कांदा एती ल जाहूँ कथे, नी टूटे जी, ये दे, ये दे, हाँ जाहूँ कथे। ओकरा गिरगिरी नी जाही पकड़ के। कैसा कोंदू आदमी है यार तू। तो ये फाइनली एक बढ़िया वाला लोकेशन मिला है अपने को। इसमें अपन को वहाँ पे उस जगह पे चढ़ के अपन को एक बढ़िया सा शूट करना है। मैं हिंदी में काबर बोलत हूँ यार, मोला तो छत्तीसगढ़ी में बोलना चाहिए, तब मैं छत्तीसगढ़ी में बोलत हूँ सगा मन। त नीचे उतर के देखथन का कैसे क्या है, ठीक है। वहाँ दे आ, बाकी झन मन होती हैं जगह। हाँ। वो इतना बड़ा है भाई कि वो ना कभी वीडियो में आना नहीं चाहे। अब देखथूँ कब तक वीडियो में नहीं आही। यह देवधारा के पीला हरे, लइका पीला। त मैं बोलना ही चाहत रहे हूँ कि यह कुल्हाड़ी घाट के नाला हरे। तो समझ नहीं आथे। हमर कैमरामैन भी अभी तक नहीं है सर, शिवा ब्रो। आही तब कुछ ना कुछ देखबो। वाटर सीन। आओ तो सगा मन, कहाँ गे रहो जी तुमन? लइका मन लजात हे, नहीं जान भैया, डर लगथे मन। मारपीट के तरिया तरी में फेंक दी तन गए। हमन सब झन मिल के लोकेशन डिसाइड करत हन। ये भैया हमर व्लॉग में नवा हरे, स्वागत भी आप मन के। नमस्कार। आप मन के का नाम भैया? राकेश मंडावी। राकेश मंडावी जी हैं और हमर टीम में है, हमर साथ है, एंजॉय करे बर हैं। और लास्ट में जो दिखत हो ना, एक झन लड़की, वो लड़की से मिलवाहूँ अपन ला। वो इस गाना के हीरोइन है। जब तैयार होके आही तब देखबो। ए भाई, त संगवारी मन, एती हमन लोकेशन देखे बर आए हन, खूबसूरत लोकेशन। नीचे साइड से देखबो, ऊपर डहान ले देखबो, तब मजा आही। वैसे यहाँ पर बोटिंग वोटिंग भी करथे, चलो वो चीज़ आप मन ला दिखात हूँ, ठीक है। उससे पहले नीचे जात हूँ जी पहले। और एक बात बोलूँ, मोर यार चार्जिंग कम है, 9% है खाली, बाहर जल्दी जल्दी चार्जिंग खतम होथे, तेकर सेती पावर बैंक लटका के मैं वीडियो भी बनात हूँ और चार्जिंग भी करत हूँ। तो देखत रहे वीडियो ला, अच्छा है, मजा आही। अउ सोचत हन कि हमन देवधारा भी जाबो, तो देवधारा के सीन तो वाह, पूरा चित्रकूट टाइप के बवंडर लगथे यार, मजा आ जाथे वहाँ तो। त वीडियो देखो, देवधारा भी देखो, और साथ में, अरे आत हों ना बड़े, ते का टेंशन लेथस यार, अब देख तो ऐसी तैसी करत हे, हाँ तो यहाँ के बेहतरीन बेहतरीन सीन ला आप मन, एक नंबर, एक नंबर सीन यार। जब नीचे आओ ना, एक तरफा तरफा सीन दिखत हे, देख सकत हो आप मन। वो दे देखो, अब वो दहान चलत हे नवई धवई मस्त से, एक तरफा तरफा सीन है दोस्तों। और वहाँ पे बोट दिखत होही, वहाँ पे बोटिंग वोटिंग करत हे, यहाँ पे मछरी उछरी मारत होही शायद, यहाँ पे बड़े बड़े काय का मछरी हे ते। पुलिया उलिया भी एक तरफा दिखत हे। तो लगे रहो मोर व्लॉग में, वो देखथन कते कते कर खुचड़ खुचड़ी के करत हे, ऐसी की तैसी हो जात हे। एकर नीचे साइड ना, मतलब ये, हाँ, ये नीचे हरे, त ये साइड ना देवधारा है, उस साइड ये पानी हा देवधारा जाथे असन लागथे मोला, कंफर्म नहीं हूँ, अब वहाँ जाबो तब पता चलही जी, ठीक है। तो चलो, तो संगवारी हो, ये दे हमर विक्की भाई निपट के आ गिस हे। कहे के मतलब, वैसे का चीज जानथो, एकर ऊपर में हे तेला, ये कथे चेपोड़ा, दिखत हे कि नहीं दिखत हे, और एला बोलथे बोहार। ये भालू के बहुत ज़्यादा फेवरेट हरे, एकदम भारी पसंद करथे एला भालू हा। और राती बीती अगर आ जाहो तो समझे रहो ने, झपट दिही तुमन ला भालू हा। भालू के फेवरेट हरे, राती बीती भारी खाथे एला। अउ एकर भाजी बहुत अच्छा लगथे, बोहार भाजी कथे ते। अउ साथ में एला भी खाथे, कच्चा रथे ना, त कुचर कुचरी के मस्त खाथे एला। ले, ज़्यादा चीज नहीं बताना चाहिए, जंगल झाड़ी के चीज ला हमें मन जानथन, है ना? तुमन ला बताबो त तुमन भी जाहो जी, जानहो मतलब। अउ महूँ अतिक जंगल झाड़ी में नहीं रहे हूँ, त लगे रहो जी। ओ कथूंगा मैं तो। और मोर हीरो अब तैयार होवत हे ती। और नेचुरल वाटर में फ्रेश होत हे। इधर देख बड़े, बने दिखत हस। ओके, तो संगवारी मन, ये हरे वो बोट जिसमें हम लोग बोटिंग करने वाले थे और इसमें चढ़ के ना हम शूटिंग करने वाला रहेन यार, शूटिंग करने वाला रहेन, लेकिन अभी ना ये नहीं चलत हे। वो देख, ताला तली सब लगा के ऐसी की तैसी कर दीन हे, मतलब बिल्कुल कोई चोर चोरी के ही मत लेके जाए, ऐसे वाला पार्ट चलत हे। अउ का यार, बोटिंग करना रहिसे मस्त। कैसे करतेन पता है, ये बोट ला ना एक दू ठन वो करा लेके जातेन, दू झन मोर हीरो हीरोइन मन ओती मस्त बैठे, हाँ बैठे रहतेन या फिर खड़े रहतेन, फिर वहाँ से मस्त शूट करतेन, सीन लेतेन यार, क्या मजा आतिस। हाँ, लेकिन बदकिस्मती है, आज हम लोग का किस्मत साथ नहीं दे रहा यार। खैर, ये बेहतरीन जगह तो घूमे ल मिलिस हमन ला वीडियो बनाए के नाम से। वो पागल इंसान छोड़ छोड़ के भाग जाथे यार, दिमाग खराब। बोला अकेला छोड़ देथे आदमी ह, नहीं समझे कि भालू भली भी आत रथे करके। तो संगवारी मन, हमर कैमरा मास्टर भी आ गिन ने, बहुत लेट लगेन लेकिन यार, खैर आ गिन, कोई बात नहीं, मिलबो एकर मन से। नमस्कार भैया। शिवा कौन हरे जी? अच्छा, शिवा भैया दे हरे कैमरामैन। बस इनसे पहले मिल चुके थे हम लोग और अभी मिल रहे हैं। तो हमन बोट चेकिंग करत हन संगवारी हो, देख सकत हो। मैंगो खाए, मैंगो। बैठ, बैठ। ये पानी वानी जैसे दिखत हे तो कहाँ है रे? जैसे पानी भरथे, वह नहीं भरे का? हाँ? नहीं भरे? पानी भरे एकर ओवरफ्लो होही ना, हाँ। वजन होही ना। महाराज, महाराज, गिर ले चढ़ जाओ तो, रिस्क नहीं लेता। दूसरा के भाई। का करत रहे हो रे, खेल के? यहाँ पे। Super shot. ओम जय जगदीश हरे। अबे। टाइम कितना है भाई? टाइम लगभग अभी, टाइम कतका होथे यार? 11:09। 11:09। त संगवारी हो, ये दे हे कैमरा। डाले। कहाँ ला फुसक दे हो मैं हा? त काबर दे हर तोला मैं हा? कुछ नहीं, मैं तो पहले से ही। त मोर मोबाइल गिर चुकिस हे। अउ हमर हीरो हीरोइन सेट हो गिन हे। अब जाबो बोटिंग के पास। सेट, मतलब तैयार हो गिन हे, सेट नहीं होइन। तैयार हो गिन हे और हमन जाबो बीच वाला, मतलब, क्या बोलते हैं, दरहा ने? हाँ, दरहा के बीच में शूट करबो। और एज ए कैमरामैन, कैमरामैन तो नहीं, मैं ना यार छोटे मोटे डायरेक्शन करे ला सीखत हूँ, त वही डायरेक्शन करबो आज एक दो शॉट। अब दरहा के बीच में, मतलब पानी के बीच में करना है, सेंटर में एक बढ़िया शॉट लेना है। का? ये कुछ बोलथे लेकिन सामने में नहीं बोले। मोर असिस्टेंट डायरेक्टर हरे वैसे, कैमरा में आना नहीं चाहे। त संगवारी मन, अभी हम रेडी हो गिन हे हीरो हीरोइन। लीना, मिसेस लीना, क्या लिखते हैं? चालू है। मरकाम। चालू है, आवाज। प्योर आदिवासी। और कैमरा वाला भैया, और बाकी एकर अलावा बहुत सारे दर्शक मन हे और बोट वगैरह सेटिंग करत हे अभी, ताकि बीच में जाके हम शूटिंग करबो बहुत अच्छा से, ठीक है? ओके। और ये बोट वाला भैया मन हरे, क्या करते भैया? तो देखत रहो जी हमर ब्लॉग ला, बहुत मजा आने वाला है। देख, देख, देख भाई। जावत हे। संगवारी हो, कुल्हाड़ी घाट के कुछ सीन। यहाँ मैं पानी पिए बर आए हूँ और सामान ले बर आए हूँ और चार्जिंग खत्म हो गिस हे, तेकर बर आए हूँ। सामान निकाल लेता हूँ मैं। तो ये भैया के घर में आया हूँ मैं अभी पानी वानी भरे बर अउ रिचार्ज करे बर, कैमरा चार्ज करे बर। कैमरा के बैटरी खत्म हो गिस संगवारी मन, तो चार्ज करे बर आया हूँ भैया के घर। बहुत अच्छा लगत हे, ठंडा ठंडा। शहर में तो वैसे भी बहुत ज़्यादा गर्मी लगत हे, बहुत अच्छा लगत हे यहाँ पे। संगवारी मन, भैया के साथ बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छे भैया हैं। इनका नाम है दिलीप कुमार, कुल्हाड़ी घाट के निवासी। बहुत ज़्यादा हेल्प करिन हमर मन के। और अभी फिर जाबो हमन पानी उनी भर के शूटिंग बर। तो चलो चलथन दोस्तों। त संगवारी मन, खवाई पियाई चलत हे अभी। कैमरा वाला भैया, आपका नाम भैया? असिस्टेंट मुकेश गोस्वामी। असिस्टेंट मुकेश गोस्वामी। तो खाना पीना खाए के बाद शूटिंग करबो संगवारी मन। चार्जिंग खत्म हो गिस कैमरा के, तेकर सेती चढ़ाए बर गे रहेंव कुल्हाड़ी घाट। तोर गाँव ने? तोर गाँव चल रहे हो ना? तोर घर कते करे वैसे? तब तो शादी जाए के नाचबो जी। त संगवारी मन, खवाई पी खत्म हो गिस हे। ओकर बाद ना अब मोर हीरो के, मोर विक्की ब्रो के हीरो के भांची बोले तो नीतू। नीतू। मेकअप चल रही इनका। हो गया। देख सक रहे हो फिर से पोताई चालू हो गया। हो गया रे, हो गया। पोता पाती बने करो ताकि करिया दिखे। वीडियो में भले निरमा मार के धो धोई के मैं दिखा दे बने, ठीक है? तो संगवारी हो, आप मन देख सकते हो करना। आया, बैठबो। मोर हीरोइन ला भी देखो एक बार, एक। कहाँ बिजी हस गते हैं? का कहते? मेकअप में। मेकअप करत हे। जग्गू, कर देना, मेकअप कर दो, कर। एकर ढक्कन का। क्या असिस्टेंट डायरेक्टर है यार ये? मैं आज तक तो संगवारी मन, ये जगह चल रहा है अपना शूटिंग। अ ब्यूटीफुल सीन। हालांकि पानी खराब है, लेकिन बने दिखत हे, अभी फोटो खिंचात हे। शिवा भी है कैमरा मास्टर, इनसे संपर्क करना होगा तो मैं आपको नंबर दे दूंगा। नहीं, कहीं गलत देहूँ, लेकिन नंबर तो नहीं दे सकूँ। ठीक है, अरे हो, नेक्स्ट लोकेशन है, हरे हमार शिवा भी कैमरा सेट करत हे और ये हमार हीरोइन। ये वही जगह है जहाँ पे प्रकाश अवस्थी सुपरस्टार छत्तीसगढ़िया की एक शूटिंग हो रही से, एक मतलब मस्त आथे नहीं आधा। इसीलिए सब फोन से। तो देखत रहा मोर वीडियो ला। संगवारी हो, हमर मन के शूटिंग खतम हो गिस हे, जो भी होइस आधा अधूरा, और बहुत अच्छा से करे हन जितना हमर मन के रहिस हे। भैया मन ला भी बहुत ज्यादा काम हे। जात हन, जय जोहार संगवारी, राम राम। जय श्री राम। जय श्री राम। जय सिया राम चंद्र की जय। तो सब झन निकलबो अब। तो संगवारी मन, व्लॉग ला यहीं खतम करथन कि घर जाबो? त नहीं यार, खतम कर देथन, लंबा होने वाले तेकर सेती। ठीक है, बने लागिस होही ना तो लाइक करहू जी, शेयर भी कर देहू, शक्कर बराइज कर देहू भैया। शक्कर बराइज कर देहू। हाँ, शक्कर ला डाल देहू। शक्कर बारा कर दो। रखवा दे ना वीडियो ला। राम राम, जय भैया। राम राम, जय श्री राम। राम राम। Love you all.